कि जब रूप और बसंत गेंद खेल रहे और खेलते खेलते गेंद मौसी के महल में पहुंच जाती है। सज्जनों, राजा का आदेश था हेलो। कि रूप और बसंत को आदेश मिला था कि महल के अंदर प्रवेश करना वर्जित है। साथियों, छोटा भाई बसंत रोने लगा। रूप कहने लगा कि भैया, तू रोए मन्ना, मन्ने बेरा है कि गेंद कड़े गई है, मैं अपने भैया की गेंद अभी लेके आऊं। साथियों, रूप बसंत को समझा करके गेंद लेने के लिए कहा कि अपनी मौसी के महल के दरवाजे पर आया। आकर के के कहने लगा रूप कंवर और के कहने लगी मौसी, एक एक शब्द सुनने लायक रागणी का। मौसी जी के चरणों में रूप कंवर का प्रणाम स्वीकार हो। मौसी जी, प्रणाम। प्रणाम, राम राम रूप कंवर। लेकिन मुझे मौसी कह के राम राम मत कर। माता जी, प्रणाम। अरे नहीं नहीं, ना माता कहे ना मौसी कहे। मम्मी जी, प्रणाम। कति पागल ही हो लिया रूप कंवर, मैं बताऊंगी क्या कहेगा। My mom. हो, इंग्लिश। मौसी जी। मौसी मत कहे। और? मैं बताऊंगी क्या कहेगा। क्या? जान कह दे। हेलो। हाँ? जानू कह दे। हाँ? दिलरुबा कह दे। ना, ना, ना। महबूबा कह दे। ना। अगर तेरे इस बाप ने कुछ सिखाया हो ना सत्यानाशी, तो डार्लिंग ही कह दे। ना, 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 मौसी कत्ती ना कहूं। क्यों? क्यों? कि माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़ गई तेरी? अच्छा। कि माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अकल बिगड़ गई तेरी? हाँ। और बेटे पे बदनीत करे तू माँ तो धर्म की मेरी। हेलो। अरे मौसी तो एक धर्म की माँ होती है। इधर आ पहले। ना। खड़ा हो, चल। कहाँ तक बचेगा तू? देख मौसी, बात इसी है। मैं तेरी मौसी नहीं हूँ और ना तेरी माँ हूँ। अगर तू मेरी मौसी और माँ नहीं है, तो जिन शब्दों को तू कह रही है, इन शब्दों को कहने का अधिकार मुझे नहीं है। किसको है? जान कह सकता है, महबूबा कह सकता है, हाँ। डार्लिंग कह सकता है, हाँ। तो सिर्फ और सिर्फ मेरा बापू कह सकता है। कौन सा है तेरा बापू? हाँ। ओ बापू, हाजिर हो। तेरे बापू के तो पैर टूट लिए अब। बापू व्हाट्सएप में लग रहा है। तेरा बापू बुढ़ा हो लिया, तेरे बापू के बस की जानू, डार्लिंग, महबूबा, दिलरुबा कहना नहीं है। ए बापू। हाँ। मेरी मौसी से क्या तुम प्यार नहीं करते? प्यार बहुत करूँ हूँ, जमा सता रहा था। बेटा बुरा ना मानने, मैं दरबार में थोड़ा चक्कर लाण जा रहा था। मेरी मौसी से क्या तुम जान नहीं कह सकते? मैं तो जान कह सकूँ हूँ, जमा रस री है, ये मेरे पसंद कोनी, दूसरी जान मेरे भीतर बस री है। देख ले। मुझे इन बातों से इस बुड्ढे गैल मेरी जोड़ी ना मिलती, मेरी जोड़ी तेरी गैल मिलती है। ना, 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 गलत बात। तू मेरे महलों में आ, मेरी मन की पूरी कर, तुझे एक बोल नहीं, दो दो बोल मिलेगी। हाँ? और तू इतना बड़ा हो रहा है, इधर आ। मन्ने तो एक दे दे, दो दो बोल मेरे पिताजी ने दे दी। सुन, तू इतना बड़ा हो रहा है। बेटे, बोलता और तेरी बोल कितनी बड़ी थी? ओ बेटे। बोल कितनी बड़ी थी? ओ बेटे। वो देख तेरा बाप। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हैं, तू बोल तक रह गया, जमा टेर लिए। म्हारे तो है ना पूरे काचे कट लिए, हम तो फुटबॉल गैल भी खेल लिए। मौसी। तेरी बोल कितनी बड़ी थी जो महलों में आई है? महल में आई है, छोटी सी बॉल है। तू अब छोटी बॉल से खेलने लायक नहीं रह रहा। और? तू मेरे पास आ, तेरे बाप की कसम, तुझे बड़ी बड़ी फुटबॉल ला के दूंगी। ना, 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 मन्ने बस की ना, मन्ने तो छोटी सी चाहिए बॉल। मेरी बात सुन ले, मैं तुझसे प्यार करती हूँ। ना, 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 इन बातों को कह रही है, ये बातें बिल्कुल गलत, उल्टी गंगा। पहाड़ की तरफ मन्ने चढ़ाओ। क्यों? क्योंकि मैंने आज तक कोई ऐसा इतिहास नहीं सुना और आज तक किसी के मुख ते भी नहीं सुना कि सतयुग त्रेता द्वापर में, कि सतयुग त्रेता द्वापर में अनहोनी होती देखी ना, और बेटे पे आशिक हो माता मन्ने सेज संजोती देखी। हेलो। माँ और बेटे का तो एक गंगा जल जैसा पावन और पवित्र रिश्ता है। मन्ने इसमें कदे गंध नहीं देखी। ये और ना उपदेश मत दे मुझे। सुन, और ये रूप कंवर मर सकता है, तेरे महल के अंदर कदम नहीं रखेगा। या तो तू भी मेरी बात मान जा। ये रूप कंवर बगैर गेंद के वापस जा सकता है। अच्छा। लेकिन इन शब्दों का प्रयोग अपनी मौसी से जीते जी कदे भी नहीं कर सकता। तुझे मेरी बात माननी पड़ेगी, नहीं तो तेरे पिताजी से कह के तुझे कत्ल करवा दूंगी। चाहे मन्ने फांसी तुड़वा दे, चाहे मेरे टुकड़े टुकड़े करवा करके जमीन में गड़वा दे। हाँ। लेकिन इन शब्दों का प्रयोग नहीं करूंगा तो नहीं करूंगा। करना पड़ेगा, करना पड़ेगा, करना पड़ेगा। तो एक काम कर ले। क्या काम करूं? सुन मेरी बात और अपनी कह दे। मेरी बात सुन ले जरा पहले। कह दे अपनी बात। हे रे रूप कंवर तेरी शान देख के। अच्छा। है ना काबू में यो गात मेरा। सज्जनों, बात अगर अच्छी कहूं तो जोरदार ताली बजा करके आशीर्वाद प्यार दे देना। क्या है? अरे मौसी दे दे गेंद मेरी तू, हाँ। मत ना पकड़े हाथ मेरा। मौसी दे दे गेंद मेरी तू, मत ना पकड़े हाथ मेरा। मेरे रूप कंवर तेरी शान देख के है ना काबू में गात मेरा। ओ मौसी दे दे गेंद मेरी तू, ना, ना। मत ना पकड़े हाथ मेरा। ओ मौसी दे दे गेंद मेरी तू, मत ना पकड़े हाथ मेरा। क्या करूं उस्ताद? रूप कंवर, तुझे एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, बल्कि चार चार गेंद दिलवाऊंगी, लेकिन एक काम करना होगा। क्या? सुन ले। सुनाओ। हाँ। हे रे बेशक ले जा चार गेंद रे, बेशक ले जा चार गेंद, पर मेरी प्यास बुझाइए तू। और कीड़े पड़ के, हाँ? कीड़े पड़ के सड़े नरक में, मत सर पे पाप चढ़िए तू। कीड़े पड़ के सड़े नरक में, मत सर पे पाप चढ़िए तू। फिर मस्त जवानी जोबन का रे, मस्त जवानी जोबन का, खुद मालिक बन के रहिए तू। और इन बातां ने, हाँ? इन बातां ने मेरे बाप के, हाँ। सामी जाके कहिए तू। इन बातां ने मेरे बाप के सामी जाके कहिए तू। फिर मत उसते घबराइए तू, मत उसते घबराइए तू, इब रूप जान ले साथ मेरा। ओए कई जन्म तक, हाँ। कई जन्म तक सेधेगा यो, हाँ। इतना बड़ा घात तेरा। कई जन्म तक सेधेगा यो, इतना बड़ा घात तेरा। क्या कहना उस्ताद? हे रे आज का दुखड़ा सहन नहीं रे, आज का दुखड़ा सहन नहीं रे। बता आगे के दुख झिल जांगे। और माँ बेटे तै, हाँ। माँ बेटे तै इश्क करे तै, ओहो। धरती अंबर हिल जांगे, माँ बेटे तै इसे करे ते धरती अंबर हिल जांगे। मेरी सेज पे चढ़ के देख लिए, मेरी सेज पे चढ़ के देख लिए, तन्ने स्वर्ग के आनंद मिल जांगे। और हरगिज ध्यान, हाँ। हरगिज ध्यान डिगाओ ना मेरे, क्या? फूल धर्म के खिल जांगे। हरदम ध्यान डिगाओ ना मेरे, फूल धर्म के खिल जांगे। मेरे किस तरियां घाव सिल जांगे, ओ, किस तरियां घाव सिल जांगे, दिल दुखेगा दिन रात मेरा। और धर्म घटा के, हाँ। धर्म घटा के दुनिया में ना, आहा। नाम होए विख्यात मेरा। ओ धर्म घटा के दुनिया में ना, हाँ। नाम होए विख्यात मेरा। क्या क्या उस्ताद? रूप कंवर, अब भी वक्त है, मान जा मेरी बात। नहीं मानूंगा मौसी। अगर मानेगा तो तेरी जिंदगी में रंग ही रंग भर दूंगी। मुझे नहीं भरवाने रंग, और तेरी ये बातें, तेरी ये बातें मेरे कालजे में कती सेल सी चुभे हैं। अच्छा। हाँ। लेकिन सुन मेरी बात। हे रे एक बे करके प्यार देख रे, एक बे करके प्यार देखिए। तेरी जाड़ में कीड़ा लग जागा। और के धन मेरे, हाँ। के धन मेरे पास रहे जब धोरे ते सत भग जागा। के धन मेरे पास रहे जब धोरे ते सत भग जागा। फिर मेरे बदन पे हाथ फिरे रे, मेरे बदन पे हाथ फिरे, तेरा कामदेव खुद जग जागा। और ना जिंदा ना मर्या रहूं मने, हाँ। ठगिया बन के ठग जागा। ना जिंदा ना मर्या रहूं मने, ठगिया बन के ठग जागा। मेरे प्यार का गोला दग जागा। प्यार का गोला दग जागा, जी खुश रहे हर साथ मेरा। और धर्म तजे ते, हाँ। धर्म तजे ते दुख दे द्याता, रक्षक भोलेनाथ मेरा। धर्म तजू ते दुख दे देगा, रक्षक भोलेनाथ मेरा। सुन ले, हे रे सब बातां पे धूल गेर रे, सब बातां पे धूल गेर। तू नशा इश्क का कर जाइए। नशा इश्क का कर लूं। नशा। तन्ने तो नशा हो रहा है। हाँ। और मैं भी कर लूं तो बेला के हो गया? के होगा? बहुत बुरा अंजाम होगा। क्या बुरा अंजाम होगा? और धर्मराज के, हाँ। धर्मराज के न्याय छटेगा, पाप देख के डर जाइए। धर्मराज के न्याय छटेगा, तू पाप देख के डर जाइए। मेरे जी के जी पे बीत रही रे, जी के जी पे बीत रही, तू हंस के तबीयत भर जाइए। सभा करे, ये तो सभा करे तारीफ जे करण, छंद कसूते धर जाइए। सभा करे तारीफ जे करण, छंद कसूते धर जाइए। मेरे बात के कारण मर जाइए, बात के कारण मर जाइए। सुरेश सुना हालात तेरा। तेरे हालात सुणूं? हाँ। कत्ती ना सुणूं। मेरी बात सुन, कुछ अपनी सुना। और कथन बैठ के,